जय जोहार संगवारी हो, मया के बोली म आप मन के स्वागत हे। मैं आप मन के साथ नारायण पांडे। आज हमन आ चुके हन पंडित रविशंकर शुक्ल यूनिवर्सिटी स्थित माता बंजारी मंदिर, जे ह बहुते प्रख्यात मंदिर हवे। आवव एखर दर्शन कराबो अउ एखर बारे म आप ला जानकारी घलोक देबो। कहे जाथे कि डूमर तालाब गांव के बैगा के सपना म मां बंजारी ह दर्शन दीन अउ जंगल म झाड़ी के नीचे अपन मूर्ति होए के बात बताइन। बैगा ह ये बात के जानकारी गांव के लोगन ल दीन, जेकर बाद गांव वाले बैगा के साथ वो जगह म गीन। स्थल के साफ सफाई कराइन, त सिंदूर लगाए माता के प्रतिमा दिखाई पड़िस। ये देख के गांव के लोगन आश्चर्य म पड़ गे कि सुपारी के आकार के ये प्रतिमा ऊपर सिंदूर लगे हे, वो भी घनघोर जंगल म। जेकर बाद गांव के लोगन ह प्रतिमा के स्थापना कर विधि विधान ले पूजा पाठ शुरू कर दीन। तब ले माता उहां विराजमान हे अउ बंजारा समाज के कुलदेवी के रूप म जाने जाथे। त संगवारी हो, हमन पहुंच चुके हन बंजारी माता मंदिर के पुजारी के पास। का नाम हे आप मन के? मुकेश शुक्ला। तो कहाँ से हो आप मन? ये रायपुरा है। तो रायपुरा ले हो। ये बताओ, मंदिर के इतिहास के बारे में बताओ हमन। मंदिर के इतिहास तो ऐसे है कि बहुत पुराना मंदिर बताया जाथे, करीबन 100 साल से भी अधिक ऐसे बताया जाथे। और यहाँ कोई व्यक्ति सपन में आए हे कि यहाँ मैं निवास करत हूँ करके, तो ओकर बाद एक चबूतरा के रूप में ओला बनाए गे पहली, और ओकर बाद फिर धीरे धीरे निर्माण बढ़ते गे हे, और ओकर बाद ऐसे बढ़िस कि अभी तक से आप देख रहे हो, है ना, तो यहाँ तक से बढ़ गे हे अभी, और आगे और प्रोग्रेस होना है एकर मंदिर के। और नवरात्रि विशेष यहाँ पे हर मनोकामना सिद्ध करने वाली माता बंजारी निवास रथे, ओकर सब पूजा करे भक्तगण मन आथे यहाँ, और अपन मन की इच्छा ला पूर्ति करथे। ए दरी मनोकामना ज्योति कलश कितना जले हे? ये समय तो तेल के ज्योति है 1092 और घी के ज्योति है करीबन 17 ठो। और एक अखंड ज्योति जलते रथे, है ना, माता जी के पास में अखंड ज्योति हमेशा जलते रथे एक ठो। तो अब हमन पहुंच चुके हन मनोकामना ज्योति कलश जहां प्रज्वलित करे गए हे, त आवव चलथन आप ला दर्शन कराबो मनोकामना ज्योति कलश के। चलो। माता बंजारी के साथ साथ अउ मंदिर घलोक हवय, जैसे कि आप मन देखत हो काल भैरव के मंदिर यहाँ पे स्थित हवय। काल भैरव जी यहाँ पे विराजमान हवय। त संगवारी हो, अब हमन आ चुके हन महादेव के मंदिर म। महादेव घलोक यहाँ पे विराजमान हे। त आओ चलथन आप ला दर्शन कराबो। जैसे कि आप मन देखत हो, भगवान शिव जो है यहाँ पे विराजमान है, ओकर मन के शिवलिंग है यहाँ पे। यहाँ राम भक्त हनुमान के घलोक यहाँ मंदिर हवे, तो देखो आप मन दर्शन करो। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। बोलो जय श्री राम। के मंदिर म, जहाँ राधा कृष्ण विराजमान हे। यहाँ यूनिवर्सिटी के माँ बंजारी माता स्थित यहाँ बहुते सारा मंदिर हे। यहाँ पे बहुते सारा देवी देवता यहाँ पे विराजमान हे। सबो के आप मन ला दर्शन कराएन हमन। यहाँ राम जानकी के मंदिर घलोक हवय, त आओ चलथन आप ला दर्शन कराबो। जैसे कि आप मन देखत हो, यहाँ पे श्री राम, लक्ष्मण, माता सीता और हनुमान जी के मूर्ति जो है विराजमान है यहाँ पे। बहुत ही सुघर माता और जो श्री राम जी है, भगवान श्री राम, वो ह दिखत हवय। ऐसने ही बहुत सारा मंदिर यहाँ हवय, जेकर आप ला हमन दर्शन कराने वाला हन। त आवा चलथन। अब हमन पहुंच चुके हैं शनिदेव के मंदिर जो है स्थित है यहाँ पे। शनिदेव, भगवान शनिदेव जो है यहाँ पे विराजमान है, ओकर दर्शन करबो हमन ह। त संगवारी हो, हमन माता के दर्शन के साथ अन्य देवी देवता के दर्शन करेन। अब आघू चलथन, कुछ भक्त मन ले बात करबो अउ जानबो माता बंजारी के महिमा के बारे म। त हमर बीच एक अउ भक्त मौजूद हे, जे ह माता के दर्शन करे बर आए हे, त ओकर ले बात करबो। का नाम हे आप मन के? मोर नाम शेखर साहू हे, मैं रायपुर लाखे नगर में रहिथंव। अच्छा, रायपुरे से हो? हाँ, मैं लोकल हूँ, माता के दर्शन करे ला आए रहेंव। आज दूसरा दिन हे, कल तो नहीं आ पाए हूँ, आज आए हूँ माता के दर्शन करे बर। ये बताओ कि कब ले आत हो आप मन? मैं तो यहाँ से बचपन से आवत हूँ, अब पढ़ाई करत रहेंव यहाँ यूनिवर्सिटी में। अभी अभी मतलब मोर होए ग्रेजुएशन पूरा हो गए हे, अब ओकर नाम ले माता तो कर दिस मोला पास, अउ दर्शन ले बर आए हूँ बस। ये बताओ कि इधर ही अपन नवरात्रि कैसे मनात हो? माता रानी तो मोला बहुत ही, बहुत ही ज़्यादा, बहुत ही ज़्यादा अच्छा अउ बहुत सुख जीवन देत हे, अउ ये 2 दिन में बहुत ही अच्छा पल बिताए हूँ। माता रानी मोला एकदम ही खुश रखे, 2 दिन में बहुत अच्छा दिन गे हे मोर बर। कैसे खुशी मिले हे? बहुत, बोले जाए तो मोर अभी माता जी के मृत्यु होए हे 4 फरवरी को, ये दे पिछले 2 महीना पहली। अउ मोर माँ हा स्वयं मोला दर्शन आज दे दिस, आज आके मोर माँ से मिल गए हूँ, जो तो ऊपर में, अउ आज स्वयं यहाँ बैठे माँ हा, आज यहाँ ले ले मोर माँ के दर्शन ला। अच्छा, ये बताओ कि माता के महिमा के बारे में बताओ हमन ला। माँ के तो महिमा भैया मैं का बताऊँ, यहाँ तो पूरा भक्त मन जानत हे माँ के महिमा ला। आप मन कहीं जानत हो तो ये शक्तिपीठ हे माँ हा, माँ के खुद स्वयं शक्तिपीठ बैठे माता, ओकर बारे में तो हम इतना बड़े ज्ञानी नहीं हन जो आप बता सकन। बाकी ये बोल सकथन, जो माता के शरण में आथे ना, वो हा कभी खाली हाथ नहीं जाए, ये बस बोल सकथन। का नाम है आप मन के? मोर नाम अभय सिंह परिहार है। तो कहाँ से हो आप मन? चौबे कॉलोनी रायपुर से हमन। तो चौबे कॉलोनी से हो आप मन। अच्छा, ये बताओ कि कब ले आत हो आप मन यहाँ? हमन मन करीब 20-25 साल हो गइस हे आए। अच्छा। 91 से आ रहे हैं हम लोग। मतलब आप छोटे रहे हो, लइका रहे हो, तब ले आत हो आप मन? लइका का तो नहीं, हाँ, लेकिन मैं करीब 35-40 साल का था उस समय से आ रहा हूँ। तो यहाँ की महिमा के बारे में बताओ माता की। महिमा तो ये है कि जो आप मांगते हैं वो पूरी होती है। क्योंकि मैंने एक दो महिमा मांगी थी, वो पूरी हुई। हाँ, हाँ, जी। इसलिए और ज़्यादा श्रद्धा हो गई है। हाँ। वैसे पिताजी भी आते थे मेरे, जी। जो अब नहीं है। तो ये रहिन भक्त जो है बचपन ले मन आत रहिन हे, अउ भक्त ले बात करबो तो आओ चलथन। हमर बीच एक अउ भक्त मौजूद हे, आवो ओखर ले बात करबो। का नाम है आप मन के? डॉक्टर ममता यादव। अच्छा, ये बताओ कहाँ से आए हो? मैं यहीं रायपुर के हरव, पुरानी बस्ती में रहिथों। अच्छा, पुरानी बस्ती थो। माता के महिमा के बारे में बताओ। माता के महिमा तो अपरंपार है भाई, जतके बोलबे ओतके कमी हावे। ये पूरा माता के ही बल पे हमन यहाँ पे आज आए हन माता के लिए दर्शन के लिए। और ओकर लीला के इतना अथाह है, अनंत है, जेल मैं शब्दों में बयान नहीं कर सकूँ। माता बंजारी के बारे में कुछ और बताओ। बचपन से हमन ह आथन दर्शन करे बर इहाँ, और ये सुने में आए हे कि माता ह यहीं से स्वयंभू हरे, और यहीं से वो जमीन से ही निकले हैं। अभी तो बहुत एती चहल पहल हो गए, पहली तो मतलब बंजारी यानी बन से उपजे हुए माता। माता के स्वरूप बहुत छोटे रहिस हे, देखते देखे बहुत बड़े हो गए हैं, और हमर रायपुर शहर में बड़े बंजारी के नाम से बहुत प्रसिद्ध है बंजारी माता जो है तेन ह। ये बताओ कि ए दरी आप मन कैसे नवरात्रि ला सेलिब्रेट करत हो, कैसे मनात हो? अब ए समय दू तीन ठन छुट्टी मिल गए हे हमन ला, तो ओखर चलते कोशिश यही रहिथे कि माता के मंदिर में जान, ओकर चौखट पे माथा टेकन, और माता संदेश भेजथे, "भाई आओ मोर दर्शन के लिए।" तो कोशिश यही हेवे कि जहाँ पे सिद्ध पीठ है और जहाँ पे माता विराजमान है, वहाँ जा कर के ओकर दर्शन करन, और जितना हो सके नवरात्रि ला 9 दिन के उत्साहपूर्वक निभान, यही एक हमर मन से प्रयास चलत हेवे। तो हमर बीच अउ भक्त मन मौजूद हे, ओखर ले बात करबो। का नाम है आप मन के? मोर नाम है शिल्पा दीवान। तो ये बताओ, कब ले आत हो आप मन? मैं यहाँ जब से शादी होए तब से आत हूँ, 9-10 साल हो गए। अच्छा, यहीं रायपुर ले हो आप मन? नहीं, हाँ, मैं रायपुर से हूँ और मोर मयका पाटन है। अच्छा, पाटन ले हो। जी, जी। ये बताओ, माता के महिमा के बारे में बताओ कुछ। माता के महिमा तो अब बहुत पुराना होही, मोला ज़्यादा जानकारी नहीं है, लेकिन श्रद्धा है, भक्ति है। मैं आत हूँ, हर साल आत हूँ, बहुत अच्छा लगता है यहाँ आकर, बहुत ही मन शांत लगथे। ये बताओ कि ये बार आप मन नवरात्रि कैसे मनात हो? ए समय नवरात्रि तो जैसे हर साल मनाथन, मोर दोनों बेटा के नाम से माता में जोत जलथे पाटन के महामाया मंदिर में, है ना, तो वहीं अष्टमी नवमी वहीं सब चढ़ात हूँ, हवन होथे, जंवारा भी बोथों मैं हा। मोला बहुत बढ़िया लगथे नवरात्रि के जो पर्व है, बहुत ही अच्छा लगथे। तो संगवारी हो, आज हमन आ रहे हैं पंडित रविशंकर यूनिवर्सिटी स्थित माता बंजारी मंदिर, जेकर महिमा के बारे में आप ला बताएन, एकर बारे में आप ला जानकारी देन अउ भक्त मन ले घलोक आप ला रूबरू कराएन। त अइसने ही वीडियो ला देखे बर जुड़े रहो मया के बोली के साथ। मैं आप मन के साथ नारायण पांडे।